ॐ ध्याये नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकल्पोजलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्त्रं प्रसन्नं पद्मासीनं समन्तास्तुतं मरगणैर्व्याघ्रकृतें वसानं विश्वान्द्यं विश्ववन्द्यं निखिलभयहरं पंचवक्त्रं त्रिनेत्रं ओंकालहर कंटकर दुःखर दारिद्र हर हर महादेव शिव शंभो। ओं नमः शिवाय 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 ओं नमः शिवाय। ओं नमस्ते रुद्रमन्यवोद्धोतैघवे नमः बाहुभ्यां तते नमः जाते रुद्र शिवा तनु रघोरा पापकाशिनी त्वया नस्तन्वा सन्तमया गिरिसन्ता विचाकसेह जामिकुं गिरिसन्तहस्ते विवर्गस्तवे शिवाङ्गिरित्रताङ्कुरुमा हिग्गुंसेः पुरुखं जगत शिवेन वचसा त्वाङ्गिरिसाक्षा वदामसि तथानः सर्वमि जगदैस्मग्गुं सुमना असताधिवोचदधिवक्तां प्रथमो दैव्यो विगग अहिंस सर्वांजं भयं सर्वास्त्र जातु धान्यो धराचेः पराशुभ असुजस्ताम्रो अरुणौत गृहो सुमंगलः चेचैन घुं रुद्रा अवितो दिक्षुश्रिताः सहस्रशो वैखाग्हेड एमहे असोजो वसर्पति नीलग्रीव विलोहितः उतेनङ्गोप अदृशन्नदृशन्नुदहार्जः सदृष्टो मृडयातिनः नमोस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मेढुके अथोजे अस्य त्वा नो हन्तेभ्यो करन्नमः प्रमुञ्च धन्वनस्तमुभयोराज्ञोर्जाम जाश्च ते हस्तैघवः पराता भगवोपप विजयन्धनोः कपर्दिनो विशल्यो बाणवान् उत अनेसन्नस्य जायघव आगुरस्य निखङ्गदेः जाते हेतिर्मे दुष्टमस्ते बभूवते धनुः तयास्मान् स्वस्त्वमयच्छमया परिभुजा परिते धन्वनो हेतिरस्मान् प्रणक्तु विश्वतः अथो जयखुदिस्तवारे अस्मान्निदेहि तम् अपतत्य धनुष्टग्गो सहस्राक्षसते कुदे निसिर्ज शल्याना मुखा शिवो नः सुमना भव नमस्त आयुधायान तताय धिष्णवे उभाभ्यामुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने मानो महन्तमुतमानो अर्भकं मानो क्षन्दमुतमानो मानो वधेः पितरं मोदमातरं मानः प्रियास्तन्नो रुद्ररेरिघः मानस्तोकेतनये मान आयिखि मानो घोघुमानो स्वेकुरेरिघः मानो वीरार्द्रभामिनो बधिरभिमन्तः सदमित्वा हवामहे ॐ नमः संभवाय च मयो भवाय च नमः शङ्कराय च महेश्वराय च नमः शिवाय च शिवतराय च ॐ त्र्यम्बकं जजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं वा उर्वारुकमिव बन्धनान् ऋतुर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं जजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं वा उर्वारुकमिव बन्धनात् ऋतुर्मुक्षीयमामृतः ओम विष्णोराराटमसि विष्णोः श्रत्रेस्तो विष्णोः शिवरसि विष्णो ध्रुवोसि वैष्णवमसि विष्णवे त्वा ओम अग्निर्देवता भातो देवता सूर्यो देवता चंद्रमा देवता वसवो देवता रुद्रा देवता दिव्या देवता मरुतो देवता विश्वे देवा देवता बृहस्पतिर्देवतेन्द्रो देवता वरुणो देवता ओं द्योः शान्तिरन्तरिक्षं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वगुं शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधिः ॐ पयः पृथिव्यां पय ओकदेकु पयो दिव्यन्तरिक्षे पयोधाः वैश्वतेः प्रदिशः सन्तु मज्जम् ॐ शुद्धवालः सर्वशुद्धवालो मणिवालस्तास्विनः श्वेतः श्वेताक्षोरुणस्ते रुद्राय पशुपतये कर्णाजामा अवलिता नभोरूपाः पार्जन्याः भूर्भुवः स्वः श्रीभगवते साम्ब सदाशिवाय नमः शुद्धकेन स्नापयामि।